सै यो, दिखदा कोनी? फूट रही है के तेरी माथा में की? फिर यो के था माँ? यो ए था बस। क्यों? यो झाड़ा लेके खड़ी होगी हाथ में, पहले या ठाणी होया करे के, अक उसके ऊपर का झंडा जोड़ी कर दे। तो माँ ठाती माँ आगे ना। कोड भरे, सारा आंगण तो बाहर ले आई। ठाती माँ, ठाती माँ। तो आराम तै भी कह सको। क्यों कह द्यूं आराम तै? तेरे बाप की कमाई खाऊं मैं, आराम तै कह द्यूं? कोई बात कोना माँ, इब ठा दूंगी। ओहो, सूधी छिपकली, इतनी सूधी सै ना, जितना तेरा चेहरा दिखाया तन्ने। माँ, सूधी ने मन्ने के कर दिया? थारे कहे हिसाब तै काम करण लाग रही। के कहे तै हिसाब तै करण लाग रही है तू? सै तन्ने लखण काम का? तन्ने न्यू बेरा पहले कोसा करया करे, पाछे कोसा करया करे। माँ, करण लाग रही रे, और कुकर होया करे तम? मैं न्यू कहूँ सूं, मेरे स्यामी तो बोल्या ही मत कर, चुपे रहा कर बस। ए काकी, के रोला कर रख्या है? के रोला था भाई, तू के पंचायती बन के आया सै आड़े? पंचायती म्हारे लिए, देखम देखी ये काम करण लागी। थारा असर पड़ रहा है। अच्छा, फिर घर छोड़ जावां? तो टोली का टोली। दूर रह ल्यो, खेतां में रह ल्यो, स्यान करो हाड़े। मेरी बहुआं तो कलड़ी करवेंगी। 24 घंटे लड़ाई करोगे तो। अर क्यों बेबे, थमने काम कोनी? थारा बाप आ गया, वो थोड़ा हाड़े। आप तो आया जो आया, गेला औलाद ने भी डोलियां चढ़ा आया। चाल जा तेरे घर ने। तो घर ने क्या चाल जा, कम से कम देखम देख भाभी ये काम करे। अरे भाई तू जा, सलाह ना दे आड़े। सलाह कोन देंदा। तो के सै? कम तै कम थारे घर में बड़ा गिरा। अरे कम कम, चल जा। ये कह दी ना जी, देख परे, जिस पां आया उस पां उल्टा चल जा। तो मैं तो राजी खुशी बात करना है, तो मेरे घर मन्ने राजी खुशी कोनी करनी भाई, थारे घर क्यां ने सिखा ले जा। तो भाभी छोड़ दी, मेरे गेल लाग गी तू तो। घणा सरपंच बन के आण की जरूरत कोनी भाई, घर ने तन्ने कोई जाणे है के तेरे मुस्टी ते भी? मैं तो कोई सरपंच बन के आया ना, बस न्यू है 24 घंटा लड़ाई रखोगे तो वो असर म्हारा पड़ा है, और रोज रोज जूत ना बजा करो। भाई, थारी बहुआं के कानां में डाटे दे दे, और मेरे धोरै आके कहण की कोई जरूरत कोनी सै, बता दिया, ले चल्या जा भाई अपने। म्हारे थारे धोरै नहीं बिठावेगी, ले। के सै? मेरे धोरै मेरे लिए कोनी बैठा, तेरे लिए क्यां खातर बिठाऊंगी भाई मैं? हम वो भी प्लाट में तन्ने बिठा रखी थी तेरे धोरै। फालतू ना बोल रे, इब धर दूंगी मुंह पे। जागा अपना सा मुंह लेके ना। बात सही, जिसी संगत होगी उसी रंगत। हाँ, वो ड्रामे आया सा पहर के ना, आपकी जानो बेरा ने के हीरो बन रहा मैं यीशु बस। तेरे बरगे बहुत आए सैं आड़े, मन्ने समझाणी है। अरे सुणै सै के? ना, ना, कानां में डाटे अड़ रहे सैं, तन्ने सुणै सै, बोल के क्या था? क्यों सब किमे सिर पर ठा रख्या है? के करके छोड़ेगी? के बात है? सिर सै के मेरा चौंतरा बना लिया। चौंतरा तो वाधू हो रहा, तेरा सिर थोड़ी रह रहा। तो मैंने करके दिया, न्यू भी बताओगा। उस बहू का सिर पर क्यों चढ़ रही थी? बस सिर पर क्यों ठा रख्या? बहू का सिर पर क्यां तै चढ़ रही सै? यो ए काम सै के बस? हेलो, ए मैडम, देख। आड़े के हमने देखण आई थी? माँ, मन्ने तो न्यू सोची अक बीच में आगी गलती तै, तू और मेरा बाबू प्यार की बात करो। तन्ने बड़ी सोची प्यार की बात है। अरे यो सै प्यार करण जोगा? लाडो, कर ले कोई काम बाकी रह गया हो तो, क्यों इसका मुंह लागे है? ओहो, तै करया ना, या तो मारे ही धरती ना मोदी, इब तेरी कसर रह रही सै, तै धरे ठाके एक पासे। मैं के धरया हूँ, कोई काम भूल गई हो बहू? जो तेरे दिन रह रहे सैं ना, उन आराम तै गिण ले बैठ के, बीच में ना बोल्या करे। तू के सोचे है, सान्ना मर जा, मैं तेरी छाती पर न्यू मूंग दलूंगा, कोनी मरूं इस राम तै। इसी मूंग दलेगा तू, तन्ने कोई और ही देखेगा, और मैं न्यू कहूँ सूं चुपे रहा कर, ना मेरे तै फालतू बुलवाया कर। अरे मैं कड़ै मुंह लागू हूँ तेरे, तू ए मुंह लागे है। इब आके बोल्या कोनी, अब सुणै है के रे तन्ने, जिब आई हूँ मैं। अरे तू यो गाम किलकी मारे है, बोले उनका घर ने के जलूस लिकड़ रहा है। गाम तो आया था वो, एक और आया था धोले कपड़े पहर के बीच का में। हाँ तो तन्ने के इज्जत करी उसकी, आया था तो? बताऊं, इज्जत आड़े घर में सै ए कोनी, किसकी इज्जत करूं मैं? अरे तू, तन्ने इज्जत करी कद थी? हैं? तू करवावे कौन सा वो इज्जत है? सारे आड़े तो वाह, इसे कौन है? और तू के सुणै आड़े? क्यां तै लुका है? काम कर लेगा ना, के ना? देख के लत्ता मुंह में रहोगी खड़ी स्यामी। मैं न्यू कहूँ, बहू के मुंह ना लागे, किमी कोन रे इन बातां में। तेरा मुंह ना लागूं, तेरी बहुआं का मुंह ना लागूं, पड़ोसियां का मुंह ना लागूं, तो और किस जाऊं मैं? इनने सुथरी ढाल काम समझाया करे। थारा गले में दर्द कोनी होता? ना बेबे, मेरा तो गला में है ना, कीड़े भी ना पड़ते। इसने कित्ते राम कोन ठावे। मन्ने ना ठावे राम है। हाँ। मन्ने ठाणी है तो इस धरती पर जन्म ए ना लिया। यो घर सुधर जाएगा, तू मर जाई तो। बैठक में बैठ। मैं न्यू कहूँ, तू भीतर चाल जा। ना तन्ने भी तेरे बाबू ने भी सही से ठिकाने लगा दूंगी, टोहे भी ना पाओगे। के बनाऊं आज? मन्ने काट के रांध लियो। थारा भरता हो तो क्यूकरे, के खावां, के बनावां, 24 घंटे यो ही काम है बस सामने। काम कर दे तो थारे गोडे टूट जाए हैं। काम तो माँ यो है, सवेरे की रोटी बना दूं रहूं, इतना सांझ हो ले है। अच्छा, गोसे ल्याण की कही थी, ले आई तो गोसे? आले पड़े हैं सारे गोसे। अर तै के सुणै खड़े खड़े? तो के काम कोनी करती, क्यों बहू का गल में घल रही है? क्यां तै बातां ने पीण लाग रहा खड़े होके? चले। पीण लाग रहा है। मैं इनको में बोलना कोन चाहती, आदमी सै तू जिद कदे। हाँ, तू कदे कोनी बोली है, क्यों? शर्म भाज रही है तेरी बुढ़ापे का मैं। ए, तू भीतर कित गई? हाँ, साडू की टिंड बरगी यारी हो सै। सुन ले बात, साडू तेरा होगा, मेरा तो जीजा सै। फिर जीजा सै तो? फिर के? तो वा भी मेरी साली होगी। फिर मैं कद नाटूं तेरी साली कोन्या? तेरी साली सै, तू मनाण आला हो। अरे मैं तन्नै के, इसा के घाल रखा है इसमें? देश बिना का बोझ है। हाँ, देश बिना। मैं इसमें लोहा घाल रही हूँ, मेरे लत्ते हैं, तेरे लत्ते हैं, और 2-3 किलो आम सैं इसमें, और के। तो आड़ै को 6 महीने रुकणा सै के, बावली ना हो रही है। बदलूं तो की, और तू के सोचा है? एक पैर का ना आगी, इसमें चली जाऊंगी। ले के रखा है लागल? ले यो। ना, ना, मेरे बस की बात ना, मेरा जीजा हंसी करेगा। न्यू सोचेगा, सुमित्रा के घर आला तो मानता ए कोन्या इसने। क्यों मेरा टोरा खराब करा है? तेरा टोरा तो किते नहीं, मेरा टोरा खराब हो जाए मेरे जीजा की नजरां में। मेरा जीजा बढ़िया बहुत सै। अच्छा, मैं बढ़िया कोनी? देख के इतना राजी हो जा। तेरा के बढ़िया का बेरा पाटे वाला, दातू खसम का बेरा ना, हंसा है कि रो है, तेरा तो वो काम है। अच्छा। छो में भी नहीं लगा। के बात आण लगी इब? इब के बात आण लागी, मेरी बेबे का घर लामणा लाग रहा है। उड़ै तू सुणा लिया करदा बतेरी, इब आड़ै नहीं सुणूंगी एक भी। मैं कद तो तन्नै सुणाई सै, इब आड़ै तू बात ना मारिए घणी, आ कदे तू मेरी कटती करण लाई जा। देख, जिसा माणस होगा उसी बात होंगी, ठीक है? न्यू मत डरै, अक तू सूधी छिपकली ना बणै, अक उड़ै बहुत बहुत कहा करदा, भाई तो विदेश में जाके बैठ गया, माँ बाबू राम नै प्यारे होगे। अपनी माँ की जाई बाहण तै ना बतलाऊंगी तो और किस आगे रोऊंगी अपना दुख? अरे देख, मैं तेरा झोला ठा रहा, काम तो झोला तेरा था। फिर स्यान या तो देख। स्यान करा झोला ठा रहा है। आके जुगर तै फेरे ना लिए थे, उदन वचन ना लिए थे सात। बता। तो वो ब्याह वाली को सारी साची बात हो सके पंडताली। फिर एक आधी तो कर ले साची, सारी तो मन्नै बेरा जितनी तू करे है, सारी साची हो। सात वचनां में तै एक दो तो निभा दे। घरां में कितने देर पर गोबर की हेल्थ मानु को डाक ना मारे। क्या था? आज तो तेरा ब्याह बरगा चाचा ढा दे ले तू। और कितने दिन हो गए मेरी बाहण तै मिल्या, हैं? ब्याह में आई थी बालकां के इनके। इब मिलूं तो की ये। आगन डंग धर ले फटाफट। ये गाड़ी आले भी देख ले तू। ये मेरे जीजा के भाई। अच्छा, तेरी बेबे उसी है, के बदली है? क्या था, मेरी बेबे का के बदला था? मैं नहीं बदली तो वा के बदला थी? बता, तू बदल गया? बेरा कोनी, टेम किसा आ रहा है, उसके अनुसार बदल जा। टेम टाइम नहीं चालता रहा कर, म्हारे आगे टेम की कुछ वैल्यू ना है, ठीक सै? हम अपनी मर्जी की मालिक सां दोनों बाहण। हाँ, या बड़ी मर्जी हुई थारी। और मेरी बेबे का सारा कुणबा मुट्ठी में सै न्यू, हैं? और तू के रखे तक के कह दे, ये सारी अपनी बाहणां आगे रोऊंगी, सारा जो तू दुख दे है मन्नै घरां। सारी नहीं बता कर, दूसरा आजा, के घर की बात घर में रहा कर। घर आ गया, क्यों रुक्के मारै है? घर की बात ना बताइए। जीजा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। राम राम जीजा। राम राम। ठीक सो? हाँ, ठीक ठाक। चलो भीतर नै। मेरी बेबे कित गई? भीतर नै है। आड़ै पाव की बैठी भीतर। आड़ै खाट तले थोड़ी है, बड़ रही है। इसी है, कदे खाट तले भी बड़ जा करो, मजाकण बहुत। आ जाओ, आ जाओ। मैं कदे हम देख गया हूँ, उसने नहीं सोचा, ये तो दोनों जने आ गए। और रामफल ठीक सै? ठीक ठाक, राम राम। राम राम। इसका के बिगड़ा था, मूसळ का मी में के भीजा था जीजा? देख ले तू। किस तरह बोलण लग रही है? ठीक बोलूं हूँ मैं, राजी खुशी पूछनी है तो मेरी पूछ, साली मैं हूँ, यू तो थारा भाई है। हाँ, जिद्दे तो ना पूछूं ना तो यो नाराज हो जाएगा। नाराज हो जाके झोटी खोल के ले जा। रुक जा, ई बार ही अपनी बाहण का आड़ै धक्के मार देगा। हाथ ना लगाओ भाई। हाँ, देख ले मेरा जीजा मेरी मेर में है। आ जाओ। मौसी राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक सो? ठीक ठाक भाई, थाम भी ठीक सो बेटा? बैठ जाओ। भाई, तेरी माँ कित गई? मेरी माँ तो भीतर है, बोलूं मैं, बैठ जाओ। चल आपे थोड़ा बैठा है बैठक में, पूरा के। हाँ, चल। फिर तन्ने बैठक का कोनी बेरा, तू बैठ जा। मेरे बाबू भी उड़ै बैठ जाएगा, फिर क्या दिक्कत है? के बावली बात करी है? हाँ, बैठो, मैं हुक्का ले ले जाओ। माँ, मौसी आ रही। ए, सुमित्रा। हाँ बेबे। ठीक सै बेबे? कति बढ़िया, न्यू। हाँ, फिर तन्ने बताई भी कोनी। बताऊं है, आ तो तू बता, इतनी राजी क्यों करो है, बताए पाछे। हाँ, हाँ, या वो दे दिया हमने के कहा ना सरप्राइज। हाँ, ये तन्ने तो बेरा, मन्ने तो कोनी बेरा, ढांड सूं मैं तो सच्ची। बैठ जाओ, मैं बोलूं। और कति बढ़िया बेबे, तू तो कति बेबे ने भूल गई। ना बेबे, भूली तो कोनी, तन्ने बेरा सै ना, झमेला इसा हो रहा सै। घर में दो दो बहू, और फिर इतना सांग डांटना के न्यू सै। आड़े सै, ए, या बड्डी तो है। आड़े सै। नमस्ते। नमस्ते बेटा। ठीक सो? जियो, साईं जियो, बूढ़ सुहागण हो। खड़ी उठने की ढाला इसा। पोता दे मेरे, दीदे गोडे बने रह। बस बेटा। दब रे सै। चा की घूंट। कौन क्या आगी? तेरी मौसी आगी। राम राम मौसी, मन्ने तो देख राम राम बेटी, सुहाग भाग पीछे ते ना मुंह ना दिखे तेरा। यो न्यू करण तै काम ना चाले, करड़े करड़े पैर बोच दे, पैर ही चाल के आई सै। ए, आजकल यू भी रुआज चाल रहा है, दूर तक भी कर लिए हैं बेबे। ना, दूर तक के बता। देखे। एक के पैर ना पकड़ के बैठगी, मैंने मुट्ठी में ना आंदे हाथ। के पां दाबेगी बेबे, इसके हाथां में मेरे पां ए ना आंदे। बेबे सुमित्रा, पैर तो जिब दाबणे आवैं, कदे सासू के दाब के देखे हो? कड़े कोनी होंदी कोडी बिचारियां की, कड़ा में दर्द सै, बीमारी लाग रही सै इनकै बहुत बड़ी बड़ी। कड़ में दर्द तो मौसी रहवै है, कितने दिन हो गए। बेटी, बहुआं का धर्म होया करै, सांझ नै 1 घंटा तो पां दाबै सोण तै पहल्यां, अर तड़के उठ के फेर दाब्या करदी, म्हारा टेम था वो। पैर तो जब दाबां ना जब टाइम लागै, घर का काम निमटा, इतणै सो जाए मेरी माँ। के बात है, एक नींद खड़ी होगी, एक नींद खड़ी होगी, मार के भाजोगी के? ना माँ। तो? मौसी, चाय बना ल्या दो। हाँ, हाँ, मौसी नै कहोगी, चाय बना ल्यो बेटी। तम आप तो लखण कोनी, घर में मेहमान आए सैं। चाय क्या, दूध गरम कर ल्या। ए, के है यो? मन्नै नू सोची अक धोरै बैठ के पैर दबा दूं। ले बेटी, you bag ले जा, अर इसमें आम सैं, अर काढ के फ्रिज में धर दे, सीळे हो जाएंगे। इतनी नकटी तो दुनिया जहान में ही नहीं देखणा भाई मन्नै। माँ, तन्नै पता ही कोनी मौसी, तो आम तो अपणा कोई खाया ही ना करै। मैं खाया करूं, अर भीतर धर आ, हाथ भी ना लगाए दिए। अर मेरे जीजा नै भी पसंद सैं आम तो। कुआं में गेरण आई जीजा आली, जीजा नै भी पसंद सै। जीजा धोरै आई सै अक मेरे धोरै आई सै, तलाकण है। आई तो तेरे धोरै सूं। तो फिर आंदे उसका नाम याद कर लिया तन्नै। जीजा के तो ब्याह रखी है तू, जीजा बिना तन्नै आड़ै कुण जाणै था बावली। बावली बात ना करै, मन्नै किसे की छाप लगवाणी ना, एकली ए भतेरी शेरनी, माँ नै तन्नै बेरा कोनी, शेरनी जाम रखी है। शेरनी तो जाम रखी, वा बात तो ठीक सै। के बात तेरा बूढ़ी होण नै हो रही, यू ए सुभाव रहवैगा? ए बेबे, मैं तो मरे जाऊंगी, मेरा तो दिमाग यो ही रहेगा। दूध गरम कर ल्याऊं? ना, ना, थोड़ा जहर गेर ल्या, और वो प्या दे दोनों। ए बेटी, मन्नै तो तू तेज सी पत्ती की चाय प्या दे, अर तेरे मौसा नै भी। चाय तो वाला गेर रही है। सोंद्या नै ले लेंगे दूध। फिर तू सोफा में बड़ के के करेगी? बेबे, देख ले। सुन बात, मैं तेरे तै बड़ी हूँ, थोड़ी समझा सकूँ, तेरे दिमाग में बात आ जा तो। सारे देश में चिट्ठी फिर रही है, आजकल कोई बहू ना उठती, थोड़ा सा बोल में अपणा। मन्नै को अलगा बोल, इन बहुआं कानां में ना गेरै ये बात। इब ताईं सै ना, आंगली के इशारे पर चालै सैं, जो नू कह देंगे ना, यो काम होणा चाहिए, तो वो ही हो सै। मैं वाए तो तन्नै समझाऊं। हाँ, तो बेबे, तू बतलाण आई सै, बतला, रह राजी खुशी। चल, ठीक है। इनके बारे में बात ना करै। ठीक सै तो। बड्डी जरूर सै, बड्डे तो घणे बड़ पीपल सै, ज्ञान तो कोनी उननै। तू भाई धोरै गई थी, उड़ै तो कितने सूट बांधे उननै, भाभी नै। हाँ, सूट के बांधे, इसे बांधे जो लिपण के नी पोतण के, आगी फिर मत पूछ के। आंदे हुए थे मंगते भिखारी, उननै दिया ही। इब भी इसे दिए, इतने दिन में गई थी। फिर तू गई, तेरे ते के दिया था? मन्नै तो घणे दिन हो गए, जा मैं तो ईब जाऊंगी, माले पहले बेबे के देख आऊंगी, सूट साट किसे के दिए, फिर जाऊंगी। तुम खेती बाड़ी सही लाग रही है ना? हाँ, बढ़िया लाग रही है एकदम। तेरी बता, आपणे किसी की लाग रही है? कि बारिश बुरिश होई सै? हाँ, बारिश होई सै। अच्छा, गुआर बाजरा बूझ जाएगा? ओ, खूब। चलो। लो, पियो हुक्का। हाँ भाई, हुक्का तो पीवांगे। मैं मुड्ढा ले आऊँ, बैठो। ठीक सै भाई, लिया। तो वो उस जोहड़ कानी थारे किल्ले थे, वो तेरे पत्ते हैं कि उस दूसरे के आगे? ना, मेरा है सब। तेरे ही? और उननै मैं बो रखी बाड़ी सारे हम। अच्छा, बाड़ी बो दी उन्होंने? हाँ। चलो, बढ़िया है भाई। अरे, तेरे साले का जी कर गया, मैं बोली, मैं तो मिल के आऊंगी। अरे, घणा अच्छा काम करया ना। मैं तो नू कहूं था, एकली चली जा, ना नू बोली, तन्ने भी कई दिन हो गए, चाल, माँ चाल ले भाई, कई दिन हो गए, मिली माँ, मिल आवांगे। बढ़िया हो। मौसी भी आ गई, धामी भी आ गए, दोनों फेट लेंगे। साडू की टिंड पर आ रही हूँ, दाऊं, साडू तो रहना चाहिए। हमारा रपटन दे कड़ा बात मारी छोरे ने। अरे, छोरे की मजाक करने की आदत है, बुरा ना मानिए रामफल। ना, बुरा क्या होता? आ लिया, फिर भी तेरा मौसा रूसना है। हाँ, बस। हाँ। और तै कै किल्ला में कर रखी सै खेती? 12 किल्ला में बाड़ी बो रखी है और एक निनाण काढ दिया, सुथरी बाड़ी जाम रही है। तेरला काम तो बहुत बढ़िया था भाई। भाई न्यू है, इन बालकां ने संभाले रख्या काम, मेरे ते के काम हो है। माड़ा थोड़ा करया कर काम। अरे कोनी हाथ लगाण देंदे, बाबू रहण दे, बाबू रहण दे। सुन तो सही, शरीर भी सही रहेगा, काम करेगा तो, और बैठ जाएगा ना तो ये बालक कै दिन सेवा करेंगे तेरी बस। बोला दिन कर लिया मसां तो, थोड़ा कमाया सही कर लिया। अरे कर तो लिया बेटा, हाड जुड़ जाएंगे बैठे बैठे के। अरे न्यू तो मैं खेत ताईं चक्कर मार के आया करूँ। हाँ तो या बात बता दो तू। हाँ, फिर काम का हाथ कोन लगाण दे। तो ठीक सै, सारी उम्र के तेरा ब्याह रख्या सै? अली अले फिर भी जी तो करे है, थोड़ा मोड़ा करी जा, हाड गोडे चाल दे रहे। सारी साल खेतिया करे, उस तो कोन डट्या। देखा, आ गया ना बेटा उस बात के ऊपर है। फिर ये खेत में लिकड़ जा, डांगर ढोर का कर लिया करूँ अपना। बढ़िया, कै एक झोटी सै? तीन है, दो ब्यारी सै। होक्का तो कोन पींदा ले? होक्का तू ही पी ले ना, मैं तो शायद घूंट मारा करूँ बस। चलो, तीन ब्यारी हैं भाई, और एक ब्याहण आली है, महीने में ब्याह होगी। बहुत बढ़िया भाई, यो तो अच्छा देने वाला तो। के बात होगी, आड़े क्यों खड़ी है? बस के खड़ी हूँ। के बात? खड़ी थी थोड़ी ही शांति तै। थोड़ी शांति मिलै आड़ै आके। शांति नै के बात होगी? शांति शांति ही है। शांति। बैठ जा फिर, खड़ी क्यों रहे? दो बैठ जा। शांति तो तमने ला के है, मेरे जी नै पूछ के देखो। के हो गया? बन रही है। बस माँ 24 घंटा की कह सै, कितना ही काम सुथरा ढाल कर ल्यो, उसमें कमी काढणी, सुणाणी, भूंडी भूंडी कहणी, समझ में ना आ रही मेरी गलती के है। बूढ़ी लुगाई सै, अर शिक्षा ए दिया करै, अर वा चाहे गुस्से के हिसाब तै दे, अर वो अपना ही भला खातर कह सै। तो शिक्षा आराम तै भी तो दी जा सकै है, न्यू मतलब थोड़ी ना सारी हाणी खाऊ पाड़ू रहवै। नेचर ही इसा उनका। शुरू तै तामी तो ले पाछा है, हम तो जब मैं जिद के देखा, सारा गाम जाणै सै कि इसा नेचर सै। मौसी आ रही थी, उसकै आगे भी न्यू ए करी है, इतनी भूंडी सुणाई है, दाब राखे पां। मैं पां दाबूं थी माँ के, न्यू दाब राखे पां। अर चा बणा ल्या। यार, या बात आराम, मन्नै नी बेरा अक भाई चा बणाणी है, मौसी आई है, तो आराम तै भी कह दे, न्यू दूसरा कै आगे बेइज्जती थोड़ी करया करै। न्यू तो मन्नै बेरा है, मन्नै सुणी भी थी, बारणै था जिद के होक्का भरूं था जिद। मौसी नै भी उल्टी तै भड़काण लाग रही थी। फिर भी गलत तो गलत ए होवै है, थम कह नी दो। देख स्याणी, मेरे धोरै ना कुहावै किम्मे, मैं कहंदा अच्छा कोनी लागूंगा। तू ही थोड़ी बहुत कानां पर कै तार ले अर अपणे जिसा उसा टेम कट जाएगा। सारी बात जी कानां पर कै भी ना तारी जाया करै। बहुत सारी बात इसी होवै हैं जो बिना काम की माँ मेरे ती सुणावै अर भीतरले में जाके लागै हैं कती। देख, माँ चाहे तन्नै किम्मे कहंदी हो, मैं तो किम्मे कोनी कहंदा, दाऊं सुथरी ढाल राखूं। ना, थाम तो कुछ ना कहते। किम्मे चीज की जरूरत हो, कोई और किम्मे कहंदा हो घर में, सिर्फ माँ की दिक्कत मान रही तू तो। फिर घर में रहणा तो माँ की गेल है। थाम तो तड़के ही सांझ आओ हो, अपणी ड्यूटी करो हो। इब घर में पूरे दिन रहणा माँ की गेल, ओटणी उसकी, तो दिमाग बहुत डिप्रेशन में जावै उसकी बातां तै। काम में ध्यान राखी जा, माँ वाली बातां नै सुण्या ना कर। कहवै ठीक सै, उसनै तो आदत हो रही, आदत तक कोनी बदलावा, सीधी सी बात। ये बाले कड़ै गए कानां में, बाले कोनी दिखदे? वो पहरे कोनी जांदे, हवा पास तो होंदे कोनी, वो टोपस हैं, अर फिर लाग जां कानां के दर्द। तो ना लागण वाली चीज करवाऊं, बाले करवाऊं? हाँ, बाले करवाणे पड़ेंगे। कितने के बड्डे? बस छोटे छोटे करवा। देखा, मैं मुस्कुरावा ही। बड़ा नाम सुण दे। बूढ़ी रांड साबण भी ना ल्या के दे। लागे रहो इनमें, बिना साबण के बर्तन धोवै हैं। माँ आगी के? तेरे एक मारूंगा। तो? कुत्ता। अरे 2 किलोमीटर भजा दिया सुसरा नै मैं तो। मरे न जाके। मरे न कोनी। कुत्ता भी कोई डरण की चीज है? डरणा है तो तेरी माँ तै डर, वा कुत्ते तै ही फालतू। मैं न्यू कहूं सूं, माँ नै कुत्ता नहीं कह देगी तो ठीक सै। कुत्ता बुड़का भरै ना, चार टिक्के लाग गया रे। जिस दिन तेरी माँ नै बुड़का भर दिया ना, चार टिक्के में के 16 टिक्के लवा लेगा, जद भी जहर नहीं लिकड़ै। अरे रांड, इसी कोई बात कोनी ना, ठीक सै, मेरी माँ तन्नै खांची कोनी, ठीक है, तेरे पिंडियां के बटके भरै है। पूरी जहरीली है तेरी माँ। अरे तेरी माँ रांड नै देख ले, बर्तन धोण का साबण। मैं न्यू कहूं सूं, रांड ना कह ना मेरी माँ नै, हाँ। पर ना, हाथ किसा लाया तन्नै? के? दाव लगा दिए न्यू के न्यू, हाथ बिना धोए लगा दिए, मेरा पुंजड़ पाड़ ले तू। पुंजड़ ले रहा पहला पाड़ण खातर। कम बोल्या कर, अपणी माँ रांड आले गुण तो छोड़ दे। मैं न्यू कहूं, मेरी माँ नै रांड रांड ना करै ना, ठीक सै? मेरा बाबू बैठा है तेरे दरवाजे में, ऑर्डर देना। मैं न्यू कहूं, कोई ना कोई बटका भर लेगा, इसा सै। तेरे बाप में आदमी आले गुण सै। क्यां तै? लुगाइयां तै भी भूंडा है, गेट पे बैठणे जोगा है वो, कुत्ते की ढाल। बेचारा डरै है माँ तै, हाँ। एक सर तो है ना, कुत्ता भी नू सोच लिया, कोई बात कोनी भाई, इस घर में खावां, इस घर में ना भौंकणा, पर तेरी माँ के डरै, के देखै, कुत्ता ही बड़ा होगा कितना पाड़ण तई। अच्छा, गेल लाग रहा था 2 किलोमीटर तक। तेरी ये सूंघ ले रहा वो। और मैं पहले भी कुत्तन नै पाड़ोड़ा हूँ। मेरी बात सुन, मैं तो बल्कि तेरी आण की बाट देखूं थी। तू तेरी माँ नै समझा नहीं सकता के? क्यों दिन रात पाछै लागी रहै? कल वा तेरी मौसी आ रही थी, उसके आगे भी म्हारी तारण में कसर नहीं छोड़ी तेरी माँ नै। कोई बात कोनी, my lovely darling जी, ठीक है, माँ कोई घणे दिन की कोनी रह रही, बहुत कम दिन की रह रही है। कै दिन की फिर भी? बस मान ले, बस ये 30-35 साल की रह रही है, हैं? और माँ जमा बस चली जाएगी ना, फिर तेरा राजपाट सै, सोच ले। 30-35 साल में तो मैं ही चली जाऊंगी, या कोन जा। और तू रांड, तू किसकै गेली भाजैगी? ए भाई, ये डोबरे देख, फालतू बातां तो छोड़ दे। बर्तन धोण का साबण कोन्या, अर नू कहे बिना साबण के धो ले इन डोबरियां नै। सही कह है, राख में बढ़िया चमकै हैं। ठीक। तो थम में चमका ल्यो। म्हारे तै ना धुवैं राख में बर्तन। रांड घणी पाट पाट की ना पड़ै, मैं न्यू कहूं सूं, ढोलियां पर का माणस देखण लाग रहे सैं, हैं, क्यों जलूस काढण लाग रही है तू? फिर मन्नै माणसां तै डर लागै है? माणसां नै थारे लखणां का अच्छी ढाल बेरा, थम कितने गिरे होड़ हो। के बात, पहले तू माणसां में रह गई? हाँ, मैं माणसां में रही होड़ हूँ। म्हारे गाम में माणस ए थे अर माणसां के बीच में बैठ्या थी, ठीक सै? नुए सुणना चाहवै था के? मैं न्यू कहूं, घणी पंचायतण ना बणै। हाँ, कदे तू ना पंचायत तेरी माँ करण लाग री, उन डाट ले नै। बात आज लग तेरे बाप तै डाटी ना गई और तू मन्ने डाट लेगा। मैं न्यू कहूँ सूं, जा आगी ना माँ, तेरा गुदड़ा सा धोए देगी। धो के देखण दे, उन्हें भी देखूं और तन्ने भी देखूं, बतेरी बर्दाश्त कर ली। लुगाई मान जा। धो देगी गुदड़ा। धो ले तैं इन बर्तनां, राख मैं चमक जांगे। बात सुन, देख बर्तन कोनी धोए जांदे, कहंदी हो तेरे पां दाब दूंगा। मन्ने ना दबवाने पैर पूर, छोड़। यार समझा कर तू। यार ये चार डोबरे, धो ले इन्हें, धो ले, यार धो ले, समझ तो सही यार। धो ले, मैं इतना नहीं, तेरे बता के खाओ, चूरमा बना दूं। ना, मेरे खातर किमे ना बना। असल में चूरमा के बना दे, घी से। छोड़ मेरे हाथ, हट। हाँ? सुन यार, समझा कर यार जज्बात ने। मैं ठीक करण लाग रहा हूँ, तू संभाल ले इस काम ने, कोई बात ना, ठीक सै। और कौन सी ये घर ते जब पां ठाएगी, आपके घर में चली गई ना, फिर ये ले हम तो थे उसे हो जाएंगे। मेरा कोई फर्क ना पड़े, आज जांदे चाहे काल चली जाओ, काम की तो कही जागी, तो सिर पे बिठा के ना नाच्या जा। तो काम करण लाग रही ना, तन्ने कोड पर काम की कही ये, न्यू बता दे ना। मन्ने कह दे 14 की साल सै, अक नाज कड़वा लागे है, अक जीण तो दाबगी। माँ, तू कर रही है बहम। सुन मेरी बात, मेरे लिए तो थोड़ी देर पहले कही थी, न्यू बोली जा तेरी माँ तीन पाँच करी ना, तो सोच ले क्या हाल होगा। क्या हाल होगा? और के कर देंगी मेरा वे? वो तो तू सोच, और पाछे तू न्यू कह गया, छोरे बीच में भी ना आए, देख भाई, अपने फुर्सत नहीं है भाई माँ। हाँ। कोई बात कोनी बेटा, तेरी माँ के बीच में कोई ना आइयो, एकली है बतेरी। तेरी नानी ने शेरनी जामी थी मैं, इल्ली बिल्ली ना जाम के गेर रखी, समझ गया? मैं न्यू कहूँ सूं, शेर शेरां का भी जी लिकड़ जाया करे कई बार। ना, ना, इस चक्कर में बावला ना होइए बेटा। और जा तेरी शेरनी है तो लिया मेरे धोरे। आज जे बेरा पाट जाए उसका, दूध का दूध और पानी का पानी कर दूंगी। मैं न्यू कहूँ सूं माँ, मैंने दो तीन कहानी पढ़ी सै, ठीक सै, लोमड़ी ने भी शेर मार दिया था। वह लोमड़ी होगी, मैं ना मरूं किसी के धोरे। फिर मैं तो मार के मरणियां में सूं। मैं न्यू कहूँ माँ, यो कलेश कम कर लेना। क्या खातर कर ले? ठीक, ठीक। भर दिया लुगाई ने। भर दिया। लाग्या बोलण ने। और मैं भर दिया कोनी माँ, और तू न्यू बता, क्या तो लोगां की बूझे से पड़वांदी जाया करे, किस तने कुण भगत नहीं टोह राख्या, कुण सा भगत टोह राख्या है? मैं न्यू कहूँ सूं, मेरे बीच में टांग मत अड़ाओ, मैं जो काम करूँ भला का वो मन्ने करण दो। यो कोई भला कोनी माँ। भला है यो। ठीक सै। लोग रोते उड़े जा आवे हैं, हंसते जावे हैं। हाँ, किसे का बालक कोनी हो, किसे का धीणा में फायदा कोनी, किसे का घर में लाभ कोनी। फिर? बता। अर ओड़ै आवे अर मैं लेके जाऊं तो उनका सारे काम हो हैं। अच्छा। हामी शीश ना दो। मतलब? वह तो न्यू कहे, अनिता के भाई, म्हारे नाम के तो भगवान सैं, म्हारे तो सिद्ध काम करवाओ ले जा, ले जाके उड़ै। भाई, कसूता बेगाना है वहाँ। बेगाना का क्या मतलब होया? और, हाँ, मैं न्यू कहूँ माँ। इस घर में कदर ना तो खसम ने, ना औलाद ने, ना बहुआं ने। अच्छा। हाँ, ठीक सै, बाहरले तो है ना, न्यू आ बैठ करे हैं जमा, कड़ै से अनिता पैर टेकै अर हम ही हाथ टेकां, म्हारे हाथां पैर टिकवावां। एक बात बता, तू मेरे बाबू ने बोलण भी दे माँ, हैं? कौन? बेचारा बोला। बाबू बातें इसी करे मेरे गेले, कदे ढंग तै बोल्या है, सोलह माथे। सही कहा भाई माँ, हाँ, के बोल्या है? मैं न्यू कहूँ छोरा इतना मत बोले। अर रही बात बन्नो की, ईब की ईब करूँ उसतै बात। अरे मेरे स्यामी बुलवा दे तू। मैं न्यू कहूँ सूं भाई माँ, ठीक सै, मैं भी काम के बीच में रोला में नहीं आऊंगा। अरे ना आइए तू बीच में, मैं आपे देख लूंगी। हाँ, आपे चल ले भाई बाहर। हाँ। बाहर है जागा। और के? लोमड़ी जाम रखी, लोमड़ी। मैं तो शेर का बड़ा में थी, मन्ने के बेरा मेरे आलू पालू जाम गए ये। सविता, ए। हाँ माँ। हाँ माँ की बच्ची। के कहती थी छोरा का? क्या हो गया? अक मन्ने किम्मे ना ल्याके देंदी। तेरी माँ तो कट खाणी सै, कितने का ना खागी मैं? तो फिर साबण तो है कोनी, कितने दिन हो गए खत्म होए। अच्छा, मैं और बड़ी होगी, मेरी सासू, मेरी ननद, राख तो मांज मांजदी मरगी, थारे पर ना मंजते। थमने साबण ल्याके दो बिटोणियां ने। तो माँ राख तो साफ ना धोते, वो चीकणे नुए पड़े रहे हैं। न्यू ना मानो दिखा है ना, वो कह्या करे ना, अक सीधी आंगली तै घी नहीं लिकड़ै तो आंगली टेढ़ी करनी चाहिए, तो वो टेम आ गया। मतलब? मतलब यो सै। बोल, बोल। फिर सिखाओगी मेरे छोरे ने? फिर सिखाओगी के? सही करण लाग रही हूँ मैं। यो कौन सा सही करण लाग रही है? हैं? जेळ में जाए के? मन्ने के कह रखी तेरे ते, मैं क्या इतना डरती? समझ गया? अर मेरे बीच में मत आया कर, हाथ जुड़वा ले, तेरे ते किमे कही जागी तो तड़कै अखबार में न्यू आओगी, एक एक लुगाई ने अपना आदमी मार दिया। तो म्हारे गेट खो दिया। म्हारे गेट की परमिशन सै के तन्ने, हैं? मन्ने सब क्या की परमिशन है। तो म्हारे गेट में गुठा दे दे फिर, जब ना सुहाण होती तो। तो वो एक काम करण लाग रही हूँ, वो भी कोनी करण देंदा चैन तै मन्ने। कर दूंगी मलियामेट, अच्छी लंबी लंबी बहू ल्याऊंगी और मेरे हिसाब की ल्याऊंगी। तो म्हारे बस की कोनी नू रहना, चली जाऊंगी मैं तो अपने घर। ए तो चली जा, कट्टा रांद मिट्टा टंटा। बसण की क्यों शिक्षा दे दे ने, क्यों उजाड़न लाग रही है? अरे मान जा, समझांदा समझांदा हार लिया मैं तो तने। फिर तू ऐसा काम करेगी, तने जो हारना पड़े। तू अपने पोली में बैठा रहा कर ना बोल वाला। तू एकली रह के राजी इस ढूंढ में? मैं एकली नहीं रंदी, मैं लाइन पे ल्याणा चाहूँ सूं, लाइन पे या आंदी नहीं, तेरा बस की बात नहीं। न्यू लाइन पे कोनी आया करें। तो? ठीक, प्यार प्रेम तेरे धोरै सै कोनी, 24 घंटे उसने मार दूं, उसने पाड़ दूं, उसने खा लूं। जब खाण पर पाड़न पागी ना, तोड़े एक नहीं बचेगा, समझ गया? मैं मेरे हिसाब तै काम करण लाग रही हूँ ना, क्यां तै कोनी सुहाण हो रही तेरे? अच्छा, और भी कसर रह रही है, हैं? अरे कितना विकराल रूप करेगी, धीरी धर ले। करण तो लाग जाऊं, फिर बीच में आके तै टपक जा है, तै निचला तो कोनी रंदा ओड़े, जै बीच में नहीं आऊंदी ना, ऐसी गज बरगी कर दूं मेरी सास वालिया ने। मैं जिंदे जी मारण कोन दूं। ओहो, तू क्या हाथ अड़ावेगा और तू आड़े देखता रह जाएगा। अड़ा रखे रे, और कितने का अड़ाने बात मेरे तई थी, अर इब छोरा तई सक्की पड्डी होण लागी। मैं यो काम होण कोन दूं कि मेरी औलाद मेरे खिलाफ है। छोरे ताई नहीं, रिश्तेदारियां ताई बात जा रही है तेरी, हैं? होली बात। होली बात। होली, जा बैठी बोड़। मैं तो बैठा हूँ, तू आई उसी दिन बैठा दिया था। फिर भी आज के न्यारा वो कर रखा तने। तो फिर भी ना ठीक रहता है। ले हर बीच में फेर आके खड़े हो जाओ रे। के करूं, रांधण खाण मचा रखा है इस ढूंढ में। किसने बेरा पट्या तेरे तै सिवाई? इब किलकी क्यां तै मारण लाग रहा है? किसने बेरा पट्या है? हाँ। अरे यो आज कोई नया काम थोड़ी होया है, हैं? मेरा घर। मेरा घर। चाहे मैं किम्मे करूं मेरा घर में। घर कोनी रे, न्यू रखेगी तो। तो के है यो? किम्मे कोन रे यो, बर्बाद होगा। तेरे धोरै और तो किम्मे बात सै कोनी, क्यों मेरा माथा खराब कर रख्या तने? माथा खराब कर रख्या है। देखी कैमल चाली है, बांगी बांगी। शर्म कोनी आंदी। तेरा तो शर्म का झंडा होगा ना। अरे बकी जा। कोई मतलब है यो? जी करे जब मार दे है, जी करे जब सुणा दे है। ओए सुनीता, माँ ने मारे तेरे? ना, माँ ने के मारे हैं, माँ ने तो प्रसाद दिया है, खा ले जा जाके तू भी। फिर मारे क्यां थी? मन्ने तो थारे देवर तै कही थी, अक तेरी माँ ना तो साबण ल्या के देती, ना घर का किमे सामान ल्या के देती, और काम ना करो तो उल्टी म्हारे तै सुणावे। मन्ने के बेरा था, जाके अपनी माँ ने बता देगा। फिर बेबे, हाथ ठाणा तो देख गलत बात सै। इसा भूंडा गला भींच दिया मेरी चुन्नी तै। बस जब 2 मिनट और बाबू ना आता ना, तो मैं तो मरे गई थी जान तै। अच्छा ही, कोई बात ना, रोवा ना बेबे तू। बतेरी रो ली मैं, इब ना रोऊं, मैं तो अपने घरां जाऊंगी। कर दिया मैंने मेरी माँ धोरै फोन। ए बावली, घरां जाए काम चाल जाएगा? घरां क्यूकर चली जाएगी तू? पैरां तै चली जाऊंगी, मैं ना रह सकती इसे नरक में। दिन रात सुने जाओ, अर इब तो हाथ भी ठाण लागी। सुणाया करती जब तो मैं कानां ऊपर के टाल दिया करती, माँ कोई ना भोग के जागी। माँ के धोरै उल्टा फोन कर, कोना जाणा घरां, बावली हो रही है तू तै। और कोई बात कोनी बेबे, बात तो देख माँ ने पार करे राखी है, बतेरी इज्जत कर ली, बतेरी आवभगत कर ली माँ की। जो भी कुछ कहे वो ही सिर माथे, जो भी कुछ कहे वो ही सिर माथे। पर या तो कति सिर के ऊपर का खेल गई। कोई बात कोन्या, तू चिंता ना करे, इसकी अकल तो ठिकाणे लगाणी ही पड़ेगी। इसकी अकल ना लागे ठिकाणे, पर मेरी बढ़िया ढाल लगा दी इसने। मैं ना रह सकती इस घर में। कोई बात कोनी, एक लास्ट मौका अपनी भाण ने दे के देख, मेरे ऊपर विश्वास कर तू, कित्ते नहीं जावेगी। तू के करेगी? तू तो मेरे ते भी फालतू डरे इससे। मन्ने नहीं बेरा तेरा, तेरा सांस भी ना पाटता उसके आगे। कोई बात कोनी, डरूं थी, वा डरना ना था, वा इज्जत करूं थी मैं इसकी, पर कोना करवाई जाती इस पे अपनी इज्जत। इब तो टेढ़ा हाथ करना ही पड़ेगा मन्ने, और इसकी अक्ल तो ठिकाणे लाणी ही पड़ेगी। न्यू के पार पड़े है, घर का धर्मशाला बना रख्या है कति। मानती ए कोनी ये बहू सै, अक वा सासू है, वो ही दादागिरी आली बात, चाहे किमे गलती हो चाहे ना हो, उस बात का मतलब है इनती सुनाणी क्यूकर है, किस तरीके ते इसती कहणी है। जीजी, तू चाहे कुछ कर ले, पर इसके अकल ना लागे, बेरा मन्ने। इसके अकल सुनीता लागेगी, तू उसमें मेरा साथ दे। के करेगी तू? मैं करे दूंगी, तन्ने बूझण की जरूरत नहीं, बस तू मेरा साथ दे। मैं तो साथ ही हूँ थारी गेला, पर देख लियो कदे मेरे ढाल थम भी पिट पिटा के बैठ जाओ। बावली हो रही है के तू? तू न्यू बता, इब घरां नहीं जावे ना? कोनी जाऊं थम कहो तो, पर जो ना थारे पे भी हाथ ठा ना, तो मैं ना रहूं फिर एक मिनट भी। फिर मैं तन्ने रोकूं ही कोन्या। तू एक बार माँ धोरै फोन कर और उसने नाट, न्यू कह माँ कोनी आणा, ठीक है सब किमे। बावली, घर क्यां ने चिंता ना दिया करें, इब अपना काम तो सांसरे ते चालेगा, उनके जाके बैठे तो उन पर बोझ बनेगी तू। हैं? ब्याह दी थ्याह दी, उनने अपनी जिम्मेवारी निभा दी। इब म्हारी जिम्मेवारी, हमने सांसरे में क्यूकर रहना है? हमने अपने आली तान बजा के देख ली, हैं? अलीमी खींच के देख ली, कोई पार नहीं बसाई उस चीज के ऊपर। ला भी, इन्हें ठा दूँ तो ठीक रहूँ आड़े तै। फिर जब ठा दूंगी तो फिर कहस मचाओगी, अक तूने ठाया क्यों आड़े तै? हाँ, हाँ, जब तन्ने इतना ही डर लागे ना, तो लोगां ने गोसे कोन देवे, घणी बड़ी दादी बन गई ना तू इस घर की। तो माँ उन्हें जरूरत थी, फिर वा नू कहती बेबे म्हारे सूख जा जब म्हारे उसमें तै ले आइए। तो उसकी जरूरत तैं पूरी करेगी के, नू बता दे मन्ने एक बार तो। मैं क्यों पूरी करूंगी माँ? तो और के, घर में पूछण की कोई जरूरत कोनी? तो पूछणा क्या था माँ, घर का काम मैं करूँ, अर वा तो अपने कुणबे में ही है, के कोई बाहर की सै? मैंने कोई सा कुणबा मन्ने कोनी कर रख्या, ठीक सै ना? मेरा आणा जाणा उनकै गेल है, ना बात है, और तू करेगी उसके घर में आणा जाणा। तो ना तो करी जा ना। आ, मर गई। ना तू बन के रही, तू बन के रही। हाँ, ले, हर जब मर गई, मर गई, मर गई, मर गई। घणी अंडन, घणी अंडन बन रही है। बस। के कर के मानेगी तू? के मैं कौन के कर के मानेगी? छोड़ दे, छोड़ दे ना, ए, छोड़ दे। ना बता, बता, कर दूं काम, कर दूं के? ना बेटी, काम ना कर, जो तू कहेगी ना मैं वो ही कर लूंगी। तन्ने अपने स्यामी हम खुद करी, हाँ, कितनी की इज्जत करा, बहुत बर्दाश्त कर ली। शुरू दिन तै आज ताईं थप्पड़ मारे, थप्पड़ खाए, धमकाए, मानी, बेइज्जती करी, हमने सहन करी, पर तन्ने के करया? काबू तै बाहर का सारा सिस्टम। बेरा कोन्या बेटी, मैं तो न्यू सोचूं थी, बस मेरी मेरी चल इस घर में, अक मेरे तै भी ऊपरला पार्ट कोई कोनी। तन्ने चलाण तै नाटगी मैं, पर एक लिमिट में, एक हिसाब तै। बहू घर की बेटी हो है, जब मानेगी। और जब तू हमने बेटी नहीं मानदी, तो हम तेरी सासू वाली क्यों इज्जत करांगे भाई? मैं किमे भी कोनी कहूँ, मैं जमा गऊ बन के रहूंगी इस घर में। बस आज, आज बकस दे बेटी। ना, कर तू, और तू बोल, के चाहवै है? मैं किमे कोनी बोलदी रे। ना तो चाहवै के है? मैं किमे भी कोनी चाहती बस। ना। जी काट दूंगी तेरा, और बेरा भी नहीं पटेगा, आड़े खड़ा खोद कर आड़े दाब दूंगी। हद होया करे हर चीज की। बस। घणा सहन कर लिया, घणा। इब नहीं, कोनी हो करण दियो, बस जाऊं। भागेगी कित? अरे के हो गया? मारे ही के? स्याणा बचा ले, बचा ले, वा बहू मारेगी मन्ने। बहू मारेगी? वा बड़नी बहू मारेगी। अरे बहू आई कड़े हिम्मत सै तेरे ऊपर हाथ ठा दी। ना स्याणा, आज बेरा पाट्या मन्ने, डर के चीज हो है। इब ती तो ना सारे घर के पैर तले ले रखे थे मन्ने, मन्ने न्यू नहीं बेरा था। शेर आला ना, सवा शेर आला भी मिल जाएगा। आज तो इतना बड़ा देख्या मन्ने सवा शेर। बढ़िया होया, सही करया यो तेरे साथ, पहले हो जाणा था यो काम। कसूती घबराहट हो रही है रात नै, मन्ने तो बच बच के रहणा पड़ेगा। कदे ना सुत्ती मौसेगी रात नै। देख, न्यू ना बोला है। देख, मैं तेरी ब्याही हूँ, अर तैं साथ नहीं देगा तो कौन साथ देगा मेरा? तन्ने ब्याह आले फर्ज निभाए थे? कोई बात कोनी। अरे ठोकरां पर रख्या मैं सदा। देख, मैं माफी मांगू, देख, देख, डंड बैठक काढूं, देख, देख, देख। ठीक सै, बैठ जा। बचा ले, तैं बचा सके बस। आ जागी तेरे समझ में? आ गई। हैं? अरे उनका रोज जे घर कुटा करया करदी, वो किसे की जामेड़ी कोन थी के? आज मन्ने न्यू बेरा पट्या, मेरे खुद के ऊपर मार पड़ी है ना, अक मार या चीज होया करे, अर डर यो चीज होया करे। क्या हो गया माँ? दूसरे कै लागे हित में, खुद कै लागे भीत में, हैं? क्या हो गया? डरी क्यां सै माँ? ना बेटा। किसने क्या कह दिया? ना किसी आज ने काम बन गया। बैठो। ना बताओ किसे। बताओ। अरे तेरी माँ समार दी आज बहुआं ने। रेखा ने समार दी। बढ़िया करया। उनकी इतनी हिम्मत है? उनकी इतनी हिम्मत है? तू चिंता ना माने, तेरे मारे बहुआं ने किम्मे ना कह दिए अशोक। तो क्यों? ना भाई ना। बहुआं ने किम्मे ना कह दिए, बढ़िया करया, अक्कल ठिकाणे ल्या दी इसकी। भाई, बहुआं की कोई गलती कोन थी। हाँ? गलती मेरी थी। बहुआं पे हाथ ठाया करदी। हाँ। करियोड़ा तो मिलेगा। हाथ हाथ कोनी भाई, काम की भी दाब दिया करती, डांट भी मारया करती, बिना होण होणी भी कह्या करती। उन नहीं तो इतनी सही। अरे छोटनी बहू की घेटी भींच दी इसने, शर्म कोनी आई, हैं? और मैं गया तो मेरे पे भी सर पर चढ़ गई। तेरी आंख में लागेगा और ना ले, ठीक सै? मैं एक बात बताऊं तन्ने? हाँ। देख, मानूं तेरी गलती है, पर गलती उनकी भी है भाई, तेरा हाथ नहीं ठाणा चाहिए था। कोई बात कोनी बेटा। अरे और आदमी के कोनी करेगा, हैं? हार गई, छक ली वो, कितनी सहन करे? 24 घंटे बहुआं गेली और ये रखे, खसिए पाड़े, सदा कही, कदे नहीं माननी या। जब कहण लाग रही हूँ ना मैं, जमा गजबर की होगी, देख, जमा सीधी हो रही हूँ। तो माँ, तो एक बात सुन, देख, देख, बाहर किसी ने ये चीज बताई है ना, ठीक सै, यो घर बसाणा तेरा हाथ सै। और ना मैं तो बेटा। नहीं कहूँ, कोई बात कोनी, जा कुण सी ने ठाया, मन्ने बता फिर। ना, कोसी ने कोन ठाया बेटा, तेरा बाबू तो झूठी को है। तो गए, न्यू तो ना, ना बेटा। बाबू पे ठाऊंगी। ना, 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 ना। किम्मे कोनी कहनी बहू ना। बाबू तो देवता आदमी है। मैं थी एक चंडाल है इस घर में, कालखा, चंडे का, और के बोला करूँ। तन्ने बहू कदी बेटी कोनी मानी ना। एक काम कर, ठीक सै, ले उन्हें कह दूंगा। और चाल भीतर ने। ना बेटा, मैं भीतर को जाऊँ ना, मैं तो उरे रहूंगी। ये तो तेरे छोरे शेर बरगे खड़े हैं, बावली बात ना कर। ना, ना, जब शेरनी थी, उसे की भीगी मूसी बना दी। या चौधर उम्र गेल अच्छी लाग्या करे, तेरी उम्र चौधर करण की कोनी, रोटी खाण की है। हाँ। ठीक, कद्दे तने या बात अपने मन में धारी कोनी, शेर का रूप राख्या, आज गादड़ी का क्यों कर रही है? अळगा बोल ले, अळगा। किमे कोनी कहना माँ। अड़गे, ठीक से। बहू का सिर कोनी फिरदा, तेरे अक्कल लगाण खातर करया यो काम है। ठीक है। गलती का एहसास हो गया तब नहीं, या बड़ी बात। खुद ने गलती का एहसास हो रहा तो कोई दिक्कत कोनी। और उनने भी कहांगे यार किमे दिक्कत कोनी, प्यार प्रेम ते मिलके रहो। अरे कोई सी बहू के मुंह में जबान कोनी, इसने जबान करी उनके, हैं? अरे सदा इसने बेटी बना के रखनी चाहिए थी, हैं? अरे बहू माननी, इसने सासू नहीं, माँ वाला नहीं, सासू वाला रूप दिखाया। ये उनकी माँ बन के रहूंगी मैं। ठीक है। साची कह है? हाँ, जम्मा साची रहूं। हैं? वह तो के नाम से बेटी, अर मैं उनकी माँ। हाँ, तो देखणियां ने और के देखबे। राम राम जी, हमारी पूरी टीम की तरफ से प्यार भरी मीठी मीठी राम राम जी। और देखो जी, मेरा रूप था, इसा किसी का भी नहीं होना चाहिए। देखो, वह भी घर छोड़ के आवे हैं, एक माँ का मतलब छाया देखना चाहवे हैं, सासू का। मैं तो वह माँ नहीं बन पाई, वह सासू ही बन के रही। तो मैं तो देखो जी, नाटक में थी, कोई हकीकत भी हो तो उसका रूप बदल लियो भाई। ठीक है, सारी हाण है। कहानी भी बन कल न थारा बन जाएगी भाई, ना तो थाम भी बिल में बड़ोगे, दे मन्ने तो बटेऊ ने बचा लियो आखिरी में, दे मन्ने कितने यो अत्याचार करे बेचारा, फिर भी यो काम आया। प्रयास था भाई, देखो यार, चैनल ने लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो, और थारी सपोर्ट की बहुत जरूरत है जी इस चैनल ने, तो सपोर्ट करो चैनल ने दबा के, और लाइक, शेयर। और थारा गुट्ठा भाई घी बरगा काम करे हमारे। गुट्ठा लगा दिया करो सब्सक्राइब का, पैसे कोन लागे उसमें। हाँ। हमारे ने कचन जा रही है, इसी के साथ जा रही है ना, जा रही है। जय श्री श्याम।